दुकान वाला कॉलेज के कुंवर जो काम ना करे जवना सरफवा में जंगियावा धोले वाले ए खाली वही सरफवा में अपन गणिया धो के देखी ना काजे न मैल काट के फिटिंग गारंटी है कह सुनिए गारंटी इसका क्या है इसको पहनिए दोनों को इसको भी पहनिए एक साथ दोनों पहन करके मॉल 3 ताला है इसके ऊपर चढ़ जाइए कूद जाइए आपके गांड फट जाएगा जल्दी खोलो खोल दे कने अंडरवियर भी खोलो पत्र बे मर दे हमर गांड मरबो का लो मेरे भविष्य जान में लगे का हो जाला बाजार एगो जंगिया खरीदे गई दुकान में अच्छा माचो कंपनी के ना हो माचो कंपनी ना कोनो नया कंपनी निकल बे घरी बहनचो कंपनी मनोज बहनचो कंपनी के जंगिया कुंवर जी ले लिहले 2 दिन पहिरले जाके 2 दिन के बाद ओकरा के फीच के पसार दिहले सांझी के बेरा सोचले कि पहिर के फिर प्रोग्राम में जाई जंगियावा जब ले तरे तो देखत तरीके को सोइजवे छोट हो गइल बा सिकुड़ गइल बा ले जाके दुकान वाले के मुंह पर डायरेक्ट कल के ई कैसन जंगिया देले बा दुकान वाला कहले कि तू ही न कहले कि बहनचो कंपनी चाहे ठीक बा बहनचो कंपनी देले बेले कि कैसन क्वालिटी बा तोरा जंगिया के 2 दिन पहिरनी फीचनी पसरनी आ सुखला के बाद का साइज छोट हो गई सिकुड़ गई दुकान वाला कहले कि सिकुड़ गई कावना सरफ में धो देनी है कुंवर जी कहने कि एरियल में अच्छा एरियल में धोले बेले दुकान वाला कहले कि कुंवर जी काम ना करे जवना सरफवा में जंगियावा धोले वाले ए खाली वही सरफवा में काजे न फिटिंग बैठा दे मोबाइल काट दी हैने ना सुनाइला ना दुकान अब बढ़ का जाई मैं कह देता नहीं अब कहां घूम दुकान वाला कॉलेज के कुंवर जो काम ना करे जवना सरफवा में जंगियावा धोले वाले ए खाली वही सरफवा में अपन गणिया धो के देखी ना काजे न मैल काट के फिटिंग कि सिकुड़ गई तो फेरे खातिर गईले तो कॉलेज दुकानदार जे रे भाई कौन सा सरफ में धोए थे तो बोले कि एरियल में तो ठीक है जिस सरफ में कच्छी को आप खींचे थे साफ किए थे उसी सरफ से अपना इस संग को धो लीजिए हो सकता है ये भी सिकुड़ कर मेकअप कर जाए वहां ये कल ली इनको बहन गई छपरा मॉल में 2 चीज चेस्ट अच्छा और एक जंगिया दीजिए कौन सी कंपनी एपेलो पोलो कंपनी के दीजिए दे दिलस ब्रेसियर और जंगिया कह लीजिए इसका कोई गारंटी है कह सुनिए गारंटी इसका क्या है इसको पहनिए दोनों को इसको भी पहनिए एक साथ दोनों पहन करके मॉल 3 ताला है इसके ऊपर चढ़ जाइए कूद जाइए आपके गांड फट जाएगा बाकी कछिया ना उठा लो तेल बड़े को कहां का तो नहीं जड़ा हो लौंडा ओकर अभी कटाइलो नहीं है गोदी में सटावे चाहत तले हम के इनका से बड़ू है दिखा दे तले सर दे नचनिया रिमझिम है रानी है जूली है बुखार से नहीं खिएला तो कहले हम 10 बजे आ जाए दिनस्ते आई थी प्रिंस एक बार में नचनिया बड़ी उ नचनिया है होई ले बड़े बैंड में नाचेला प्रिंस गाड़ी में देखनी है कि तौली रखले बा ई बबुआ है लपेट के हां भाई फेविकॉल से एगो गोली है जे साथ ले लेबो एगो गोली है तक छोटकी लइको ना खेले सो कितना अंदाज साफ हेंगा बुझाता है पर हाथ डलबो तो सेमर करवान और भग दौड़ लो गमछी हाथ में गुमसाई में आ जाए
आई कहत के नचनिया तू आ गइल बड़ू मार्केट में हिट कर जाबू वो मार्केट में हिट करी है कब बाकी रह एगो बात मन पड़ल बा कह दे अजी तो कछिया वाला कहले हां ब्रज भैया ब्यासी हमरा गार्जियन है प्रणाम करने है बार-बार अपन स्कूल भी चलेला शास्त्रीय संगीत के कहीं निमन बात कहल जाला कछिया वाला कहल हलो दोनों जना कहले बोलो हम कछिया पर ना जाए तो बिगड़ जाए तू कसिया का प्रेमी हो हम वही के प्रेमी हैं हां तब संयोग देखी हां कुंवर भैया से तू बोला रहे जी हां तो हमरा कने कब बोले ना आ उ सर मेरे दोनों जना के गाड़ी देले हम हां का कहला साइकिल बहन छुटू ना गाड़ी नहीं करते सर मेरे कुंवर जी गरी होले हां सागर सुनला न कि लोग कहे कि तो सरवा बाड़े से अपन बोलले बाड़े से हां ई तरह कुंवर जी ना चाहत हम तरह गोरी तो गोरी तो हमरा प्रोग्राम बोला रहे हमारे कुंवर जी के घाटा घर हम कहीं कुंवर भैया तू ही चालू करो हमार उम्मीद कहता कि 15 मिनट में बारिश आई आ जेवन लहरा बजा के सुमन गाँव तरह बारिश आ गई अब दौड़ के ले गए लोग रूम में चली लो चली रूम में कने बरामदा में ठीक बा हां और कुंवर जी कहत रहे भेंता का होता तू तो मर्द भविष्य बता देता रहो कैसे बोल कैसे तू कहल कि बरखा आई या सही 15 मिनट में आ गइल हो अब नदी आ गई लेकिन ना हमरो के सिखाओ सीखो भविष्य सीखो एगो रूम रहे हां कने चलो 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 किली बंद कर देहनी अच्छा पंखा चालू कहल के सिखाओ सिखाओ तो सिखाओ तो ना बनी हां कुर्ता खोलो खोलो खोल के टांग देले गंजी भी खोलो खोल के टांग देले हां धोती भी खोलो जल्दी खोलो खोल देले हां कने अंडरवियर भी खोलो पत्र बे मर्दे हमर गाड़ी मरबो का लो तेरे भविष्य जान के लगे का हो जाला बजा ऐसे तो पहले ही 10 मिनट पहले भविष्य बता देबो 10 मिनट पहले पेला बेरा क्या चेला हो गेल जा हई बेहाजी कहां बिक देल लोग मंच पर से अरे उठी में लाग बेटा अपने से गोल ना ये के बिगल नहीं होई पहले फुटबॉल खेला कुटी काटते रहे लंगड़ो सरवा कम बदमाश नानू होले अस्ति ना कब कहां रहे सब फिर कहां लौके से तू नहीं के जाने गुलटनिया मार मार के भोला बेटा तेरा जो मन कहि तबे नचे गाड़ी खोदनिया का मलिका यूट्यूब में आइल होई का कहत रहे हां बाबूजी के लगे बैठा अरे के लाइन कट कर पेंजू के अरे जांग पर बैठा बुझा कि कन्या दान करता रे पड़ वो पियर पहन लेबी गजब कलाकार मतलब कमल बासे कुंवर भाई तब अब का हमनी के तरीम झिम नाचे तरी हमके नचनिया के जाने ले जा तो कौन नचनिया हो खस बेटी अस जाने ले कुंवर जी एकदम ए बच्ची बाबा जिला परसों इतना दुलार प्यार हम दूसरा बहू के हो जब 5 बजे सवेरे उठ के नहा धो के पूजा पाठ कर के 2 कप चाय बना के सास ससुर के ले जाके पिया दे वो बहू हो अब बहू रानी के हो अपने 8 बजे ले सुतल बिया सास देखली कि ना जागी उहे चाय बना के ले गली कि ले ना जगबे तो तेही पी ले आ कम से कम मोर मैदान क ले सूत के बाद जो सूत के बाद के महकाओ कूलर लागल अभियो ना भइल तो पंखा लागल पंखे लगा के जन्म भइल बा का रहो हमरा तो बुझाता कि पंखे लगा के जन्म भइल बा अरे तोहरी बहिनी के जिला पार्षद पेलो हरे तरकुल के बेड़ा हकत होई हरे गोइला पर तरकुल के बेड़ा नहीं करे भेटा यहाँ पंखा पर पंखा बुझाता इनका फिट आवे वाला बा सही छे छड़ा भाई तोरे बुझाता इनका फिट आवे वाला बा ऊ भावा कहत रे जे कुंवर जी कौनो लौंडा रंडी होला ओकरा के बेटी अस माने ले मानी ले कसम खानी मानी ले ये अपने बहन बेटी के रंडी अस माने एगो बात ना बुझाई है कहले जे कुंवर जी अरे बा दूर से आइल बनी अपन बहन चोदवाली तो हमारा बुझाइल है कि भाई दूर से आइल बा तो अपन बहन चोदवाता आइए अपन घर ही अपन बहन बेटी के चोद हम दूर से आके भाई दूर काहे जाई अपने घर ही जाके चोद कोनो बात नहीं है हमार कुछ जात नहीं है क्या हुआ आई आई इनकर एगो मास्टर बड़े का जन्म कर नाम का हो
खलील मियाँ के का ना हो? हाँ बकरुद्दीन के नाथ है खलील जी बड़ा सुंदर धुन बजौले हैं। अरे सब सुनने हैं कि ना? इस सेहरा गावत ले हैं गौले है ना कि मैं सेहरा बांध कर आऊंगा रोल हमारा और करता एंकर बजावा वाला का बजावता कि हम बने दुख में हमर माल भी है इतना दुख धन्यवाद भाई के प्रणाम करनी है नमस्कार। हाँ मरद के देखनी लुका छिप के गलत काम करवाओ बाकी इनके में गो लइकाइल बा सुमित ना हो परगटे करे के गो लौंडा राख लेले बा एगो मोटरसाइकिल किनवा का बुझ जाइलो जे के हो तीन ताला बनावे के फेरा में बा हम पहले ही कहले जे अभियंता में से भाग जो तोर उम्र भी अभी 3 ताला बन जाई आ ठीक अपन चेत गइल बा बेचारा 3 ताला के फेर में पड़ गइल बा है कले हाँ कि दामाद के नहीं बोले के खाली पाहुने के बोले मान गई बारह उतारल दोनों जना अब है कहते कि दामाद के ना बोलो खाली पाहुन के बड़ा बोलो खाली प्रभु जी नारायण जी रे का सुबुद्धि जगह खाली पाहुने के बोली दामाद जी के मत बोलो खाली पाहुने रानी तो इंटरनेशनल कलाकार बाड़ू नु आज काहे बाड़ू आशीर्वाद हो हमार अभियंता के आज नेशनल कलाकार बाड़ू तू आज हो हमार संग धलल बड़ी इहो नेशनल कलाकार बन जे इनको में के हुआइल बा का दो नाम हो हम न के चिपटी के का नाम रे होती चुकी ना कहे गो घाघा बाजार झिंग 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 भाई जे जैसन रहले वैसन रहे के पड़ेला जे जैसन कहले वैसन कहे के पड़ेला मुख्य बात ई बा जे दुधार गाय के लात तनी सहे के पड़ेला तो दुधार के न सहब के बहिलन के दोनों के दोनों बहिला है सर हम एक जना हमरा के छेछड़ा कहले बताई छेछड़ा के करा कहल जाला ये करा के बंजू मास्टर ये तारा शरीर से छेड़छाड़ कइले हो ओ करे के कहल जाला छेछड़ा हो सकता भूल सका कम उम्र के रहल दिल लोभा गइल होई छेड़छाड़ कइले होई तो समाज में मत कहो हमरो कुछ इज्जत बा तारा संग जन गलती भइल ओकरा के ओहि जे छोड़ दो तोपला रखो छेड़छाड़ हम तो कहले नहीं खिलंगड़ करत तले तारा संग छेड़छाड़ होने वाला कोडवा दे हम इहे कहले नहीं जे ई तारा में क देलर ले हम उनकर देहिया घिच के बहरी कर देले माहुली घाट तो जी माहुली घाट का भई रे पीपा पुल हां चाभत है बंजू मास्टर चाभत अरे वो दिन हो दादा इनकर वही दिन सच्चा भवा बाबा नाम धइले जहां घूम के चल आई लोग हां हो जाए इनकर अब नंबर का दिन शुरू होत हां इनकर शुरुआत होत हुई हां जी खाली फुहरे से शुरू करता है खाली सारवा ससुरा बहनिया फलनवा ढेमकनवा खाली अतने बा हम कहानी की देखो हो हमरा का तिथियों कलाकार कहता रहो अब बहनियों बेटी गरिया होता रहो अब बगल में तार दामाद जी बैठल उनका नहीं खा बोलो पाहुने पर भिड़ल बड़ा गलती ना नु कने ना जी ये कौन कहता है बोलबाजी करो तो उनको पकड़ो एक तरफा हमारे पे गिरे लगता भाई करबो कोनो बात नहीं तू जैसन रहबो वैसन हम रहब कने हेडक तारा नहीं खेले बके तनियो मनी छुछुनर बड़ा तो छुछुनरी करे के पड़ी लहेड़ा बड़ा तो लहेड़ी करे के पड़ी कहले जे कुंवर जी तिलक लेके आई बड़ा तो छोटे छोटे लड़कन के पहले खिया दो अब ना हम जन्नी है तो हम तो तिलक में आई बनी गौ नहीं गावे चाहे तिलक के चढ़ावा मान लो आ तू कहां आइल बड़ा तू तिलक में खाइल हई कौन फंक्शन है जी हम तिलक में आइल बनी इहो तिलक में आइल बड़े कौन तुम बेटी औरा ने खानू आई ना बहिनी और आइल बड़े पागल कहीं का कोनो भाषा कहीं मत कह दो
इनका सगावे लगो तो एगो जूता हाथ में रखो वो काहे खाती अरे भाई बिगे का पड़ी ताकि इनका कोनो को तरी इलाज ना न हो एक 30 मिनट के समय बनाई रहे कि आप दोनों तीनों ब्यास 30 मिनट गाइएगा अभी 40 मिनट गौले घड़ी दिखावे वाला जी समय हो गया है समय हो गया बैठो तो काहे के बैठे जा तो खिसिया के एगो जूता बिगल बंद कर तो जूता जब बिगलस तो हम कहे संजय नाम के बाप पासवान का लड़का संजय पासवानवा कहले जी ब्याह जी जूता चलता जूता बिगता रे सो ये और खुश होता रे कोगो एक पवाई चुप रहो चुप 10 मिनट और ही गाय कहाँ है खिसिया के दोनों जूता बिग दी एक जोड़ी हुई घर पहन के चल बंदे जूते खाते जाओ तरह अब तो हम ना जाने कि तू जूते खाते